केमिति 3 के पणिका सहज लिखि परिबा प्रथम 2 के 2 हला सेमिति 3 के 3 हबो 2 रो 1 मिसी हला 3 हे हला 3 के 3 तबे 3 दुने 3 2 4 रो 2 मिसी हला 6 हे गला 3 दुने 6 तापर 3 3 3 6 रो 3 मिसी हला हे गला 9 तापर 3 चुआ 8 रो 4 मिसी हला हे गला 12 हला 3 चु 12 3 पंचा 10 रो 5 मिसी हला हे गला 15 3 पंचा 15 3 100 300 12 रो 6 मिसी गला 18 हे गला 318 3 7 14 रो 7 मिसी गला 21 321 तबे 3 8